सूरत अहज़ाब जी जेका मूं आयत तिलावत कई, जेका हर दुआ में निमाज़ खां पोइ या आम मजलिस में महफ़िल में मौलवी साहब दुआ घुरंदा आहिनि, पोइ इहो पढ़ंदा आहिनि इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। पोइ वरी जमात सभई दुरूद पढ़ंदी आहे, सलात शरीफ़ पढ़ंदी आहे। इनमें अल्लाह साईं हुजूर ते सलात पढ़ण जो, दुरूद पढ़ण जो, सलाम मोकिलण जो हुकुम फरमायो। तब मदीने वारे मीर ते दुरूद सलाम पढ़ो। हर एक नबी जो एजाज इकराम इज्जत अल्लाह कई पंहिंजे पंहिंजे मर्तबे ऐं हैसियत मुताबिक। हजरत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम जी इज्जत ऐं इकराम कई, फरिश्तन के चई सजदो कयो, फसजदल मलाइकतु कुल्लुहुम इल्ला इब्लीस, सभिनी सजदो कयो पर इब्लीस न कयो। अबा वस्तकबर वकान, ऐं चई त वॾाई बि कई, चई त मां भेण बाह जी पैदाइश आहियां, इंसान सलसालिन फखूर, न प्यारी मिट्टी खड़कंदड़ मां पैदा थियल आहे, मुंहिंजी शान मथे आहे, हिन जो शान नाहे। सजदो ताज़ीमी हो, सजदो अल्लाह कबो आहे, पर अल्लाह से हज़रत आदम के इज्जत ॾियारण ख़ातिर सजदो करायो। ऐं हाणे हिन उम्मत में सजदो जाइज़ कोन्हे, कंहिं नबीअ खे, वलीअ खे, कंहिंखे बि नाहे। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सहाबा किराम अर्ज़ कयो अथई, तव्हांखे जेकॾहिं असां सजदो कयूं, बादशाहनि खे माण्हू सजदो पिया कनि, पीरनि फ़कीरनि खे सजदो पिया कनि, क़बरनि ते झुकिया पिया आहिनि, पाण फरमाईंदो सजदो जाइज़ कोन्हे को। जेकॾहिं सजदो करणु जाइज़ हुजे हा इंसान खे, कंहिं बनी बशर खे, त मां हुकुम कयां हा औरतुनि खे त पंहिंजे मुड़ुसनि खे सजदो कयो, छो त औरत जो मुड़ुस मुजाज़ी ख़ुदा आहे। अल्लाह खां पोइ जेकॾहिं माई वटि मर्तबो इज्जत ऐं मक़ाम आहे त मुड़ुस जो आहे। पहिरीं हक़ अल्लाह जो अथसि, ॿिए नंबर ते इज्जत ऐं मक़ाम हुनखे मुड़ुस जी करणी आहे। तंहिंजे करे सजदे जी इजाज़त हुजे हा, मुंहिंजे सजदे जी बि इजाज़त हुजे हा, त मां हुकुम कयां हा त मायूं पंहिंजे मुड़ुसनि खे सजदो कनि। मुड़ुस जो केॾो मक़ाम आहे, ऐं इन में असांजी मायुनि खे अल्लाह हिदायत नसीब करे, दुआ ई करे सघूं था त मुड़ुस जो अदब ख़िदमत कनि ऐं इन मक़ाम खे सम्झनि। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी इज्जत ऐं एजाज इकराम अल्लाह साईं सलात शरीफ पढ़ण में हुकुम फरमायो। अल्लाह सलात जी निस्बत अल्लाह दुरूद न पढ़, अल्लाह रहमत मोकिली। सलात जूं 18 माना हुई। जेकॾहिं सलात जी निस्बत अल्लाह ॾे कजे त माना रहमत मोकिलण। अल्लाह नबी ते सलात पढ़े तो मतलब रहमत मोकिले तो। सलात जी निस्बत माना सल्लल्लाहु कजे त अल्लाह रहमत मोकिले तो। सलात जी निस्बत जेकॾहिं फरिश्तनि ॾे कजे, सल्लतिल मलाइकतु माना दुआ घुरण, बख़्शिश दुआ घुरण। फरिश्ता नबी ते सलात पढ़ंदा माना हुजूर जे बुलंद मक़ाम लाइ दुआ था घुरनि। जेकॾहिं सलात जी निस्बत माण्हूअ ॾे कजे, सल्लर रजुल, हाणे इन जी माना हिकिड़ी त मर्द नबी साईं ते दुरूद पढ़ियो, ॿी सलात जी माना निमाज़ आहे, मर्द निमाज़ पढ़ी। सलात जी निस्बत जेकॾहिं पखियुनि ॾे कजे, सल्लत तुयूर, पखियुनि सलात पढ़ी, माना पखियुनि अल्लाह जी तस्बीह बयान कई, पाकाई बयान कई। हाणे इन सलात जी निस्बत अल्लाह ॾे त माना अल्लाह रहमत मोकिले। अल्लाह नबीअ ते रहमत मोकिले पियो। रब जा फरिश्ता नबीअ जे बुलंद मक़ाम लाइ दुआऊं घुरनि पिया। या अय्युहल्लज़ीना आमनू, ए ईमान वारो, सल्लू अलैहि, तव्हां हुजूर ते सलात पढ़ो, दुरूद पढ़ो, व सल्लिमू तस्लीमा, चङी तरह सलाम करो, खूब दुरूद और सलाम तव्हां रसूलुल्लाह ते पढ़ो। इहो अल्लाह हुकुम कयो। हाणे तंहिंजे करे इहा आयत पढ़ण खां पोइ असां सभु शुरू थी वेंदा आहियूं। ऐं जुमे जो ॾींहुं बरकत वारो आहे, इन ॾींहुं सलात घणी पढ़जे, दुरूद और सलाम घणो पढ़जे। हाणे तव्हां हितां वेठा आहियो, बयान बि ॿुधो पिया, मुख़्तसर दुरूद जेको नंढड़े में नंढड़ो आहे सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। हूअं त दुरूद खोड़नि, दुरूद इब्राहिमी जेको निमाज़ में पढ़ंदा आहियूं, ॿिया बि दुरूद खोड़नि। जेकॾहिं वॾो नथो पढ़ी सघिजे, हाणे हिते वेठे वेठे दिलि में सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पढ़ंदो रहे। दस्तबकारी दिल बयान, कननि सां बयान पियो ॿुधे, क़ुरान हदीस ॿुधे पियो, दिलि में इहा हलंदी रहे तस्बीह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पढ़ंदो रहे।